पापे दी टकोह्दी गल्ल। पापे दी टकोह्दी गल्ल तुस सुनी लैओ। नमस्ते। अज्ज बड़े दिनें बाद टकोह्दी गल्ल करनी। बिच होर प्रोग्राम चलदे रेह् ते प्रोग्राम चली निं सकेआ, लेकिन लगातार अस तुसेंगी सवेरे 8 बजे आह्ले शो च कुछ ना कुछ दसदे रौह्ने आं। ते अज्ज में केहा गल्ल कीती जा टकोह्दी गल्ल तुं'दे सारें कन्नै, और टकोह्दी गल्ल बी ऐसे मुद्दे पर जेह्ड़ा जम्मू दे आम लोकें कन्नै जुड़े दा। सानू कुसै दी बी भाशा कन्नै कोई मलाल निं ऐ, कुसै कन्नै कोई गिला शिकवा निं ऐ, लेकिन अपनी भाशा अगर होऐ, ओह्दा इक बक्खरा गै नंद बी आंदा और लोकें गी स्हूलत बी होंदी। साथियो, गल्ल करनी ही उर्दू दी। उर्दू अच्छी भाशा, एह्दे च कोई शक्क निं। और मते सारी कंट्रियें च ते मती सारे राज्यें दे बिच बी इसी लोक पढ़दे न, बोलदे न। साढ़े जम्मू कश्मीर च बी स्टेट दी लैंग्वेज ऐ, डोगरी बी स्टेट दी गै लैंग्वेज ऐ। हिंदी ते राश्ट्री भाशा ऐ। इंग्लिश चलो थोपी गेदी ऐ, लेकिन मजबूरी च हर जगह ओह् बी चलदी ऐ। लेकिन अज्ज असें गल्ल करनी ही कि उर्दू दे जेह्ड़े कम्म न, जेह्ड़े कुछ डिपार्टमेंटें च छड़ा उर्दू गै चलदा, ओह्दे कन्नै आम बंदा बड़ा परेशान। क्या उर्दू दी जगह पर इंग्लिश, हिंदी नहीं होई सकदी? होनी ते डोगरी बी चाहिदी ऐ, ते डोगरी बी जरूरी ऐ, डोगरी च करो। रेवन्यू और थाने, इं'दे च आम बंदा पिसदा उस लैंग्वेज दे चक्कर च। पटवारी ने केह् लिखी ओड़ेआ, ओह् दूआ गै पटवारी पढ़ी सकदा, जां जेह्ड़ा उर्दू अच्छे तरीके कन्नै पढ़े दा ऐ, ओह् जानदा। जेह्ड़ा टुट्टा फुट्टा उर्दू पढ़दा ना, उसी बी समझ निं आंदी। ते जिनें लोकें गी इं'दे कन्नै बाह् पौंदा, जिनेंगी कम्म पौंदा, ओह् ते बेचारे भोले भाले ग्राईं, ओह् सगड़े चक्कर च दौड़दे रौंह्दे न। इंतकाल, फर्द, जमाबंदी, कक्ख निं पता लगदा। नकलां, ओह् चिट्ठे दे चिट्ठे उं'दे अग्गें होई जंदे न, उ'नेंगी समझ ते आंदा निं ऐ कि ओह्दे पर फिर अग्गें उं'दी अपनी मर्जी ऐ अधिकारियें दी, केह्ड़े तरीके कन्नै कम्म करना ते केह्ड़े स्हाबा कन्नै चलना। और एह् मते चिरा दा होआ दा। और सानू जेह्ड़ा पता लग्गेआ कि अज्ज कोला 40 साल, 45 साल पैह्ले मती सारी तदाद उर्दू पढ़ी लैंदी ही, जेह्ड़ी इक उस टाइम दी जनरेशन ही, अज्ज जेह्ड़े साढ़े बजुर्ग न। लेकिन ओह्दे बाद च ना उर्दू आह्ली बक्खी लोकें दा रुझान घटेआ, खास करियै जम्मू डिवीजन च। ज्यादा लोक डोगरी गी बोलना शुरू होई गे, डोगरी पढ़ना शुरू होई गे, हिंदी आह्ली बक्खी ते इंग्लिश आह्ली बक्खी। उर्दू आस्ता आस्ता घटदा गेआ, लेकिन अजें बी कम्म सारे उर्दू च न। 370 हटी ही, ओह्दे बाद च थोह्ड़ा जेहा लग्गेआ कि नेईं, हून अपनी भाशा गी बी मान सम्मान मिलना ऐ, ते डोगरी च बी कम्म होङन, इंग्लिश च होङन ते हिंदी च होङन, लेकिन मती सारे कम्म जेह्ड़े ओह् उर्दू च गै होआ दे। ते रेवन्यू डिपार्टमेंट च बी लोक जेह्ड़े परेशान, आवाजारी पेदी ऐ, कोई केह् करा दा, केह् नेईं करा दा, ओह् कुसै कोला गै पढ़ाइयै पता लगदा, आपूं गै निं पता लगदा। और मती सारी जनता इस चक्कर दे बिच लटोआ दी बी ऐ ते बेवकूफ बी बना दी ऐ। हून दूई बक्खी चलचै अस पुलिस थाने, जिंदे कन्नै हर बंदे दा बाह् पौंदा। उस थाने अंदर मते सारे थानेदार बी इसलै ऐसे न जिनेंगी उर्दू निं औंदा। ओह् बी डिपैंड मुंशी पर न जां सैकंड मुंशी पर, जेह्ड़े उर्दू जानदे न। क्या कंप्लेन अंग्रेजी च निं रजिस्टर्ड होई सकदी? क्या कंप्लेन हिंदी च निं रजिस्टर्ड होई सकदी? क्या कंप्लेन उर्दू दी बजाए डोगरी च निं रजिस्टर्ड होई सकदी? साढ़े लोकें दियां बी गलतियां न जेह्ड़े डोगरी च एप्लीकेशन नेईं दिंदे, देओ ना लिखियै। और डिपार्टमेंट गी बी चाहिदा कि अगर उर्दू आह्ले बंदे उत्थै हैन ते इंग्लिश आह्ले बी होने चाहिदे न, हिंदी आह्ले बी होने चाहिदे न और डोगरी आह्ले बी होने चाहिदे न, क्योंकि स्टेट दी लैंग्वेज ऐ। जम्मू कश्मीर दी साढ़ी जेह्ड़ी अपनी भाशा, जेह्ड़ियां स्टेट दियां भाशां न साढ़ियां जम्मू कश्मीर दियां, ओह्दे च उर्दू बी ऐ, हिंदी बी ऐ ते ओह्दे बिच डोगरी बी ऐ। लेकिन थोपी गेदी ऐ उर्दू, जिस वजह कन्नै थाने अंदर मते बारी आम लोकें गी हद्द कोला ज्यादा परेशानी होंदी ऐ, थाने दे स्टाफ गी बी होंदी ऐ, क्योंकि उर्दू दे जेह्ड़े मुंशी जेह्ड़े बैठे दे न अंदर, ओह् बड़े लिमिटेड जे न। और खास करियै अगर जम्मू डिवीजन च गल्ल करचै अस, ते मैक्सिमम रजौरी पुंछ दे न, ते डोडा, किश्तवाड़, भद्रवाह दे इक्का दुक्का, ओह् सारे उर्दू न होई गे। जेह्ड़े साढ़े आह्ले कुछ मुंशी हैन, ओह् पढ़ी लैंदे न सारियां भाशां, लेकिन उर्दू आह्ले बी हैन, साढ़े आह्ले बी डोगरे जेह्ड़े हे, कुछ मुंशी जेह्ड़े ओह् उर्दू जानदे हे, लेकिन अधिकांश जेह्ड़े न, जेह्ड़ी ज्यादा संख्या ऐ, ओह् उर्दू आह्लें दी, रजौरी पुंछ आह्ली बक्खी दा जां डोडा भद्रवाह आह्ली बक्खी दा लोक। ओह्दे कन्नै थाने अंदर बी कम्म करने च बड़ी ज्यादा दिक्कत आवा दी ऐ। आम बंदा तड़ोई जंदा, पता निं लगदा केह् लिखी ओड़ेआ। जो लिखी ओड़ेआ उ'ऐ ऐ, चलना अग्गें उ'ऐ ऐ। तुसें केह् बोलेआ, अग्गें केह् लखोआ, ओह् कोई फर्क निं पौंदा। ओह् जो अग्गें चली गेआ, उस्सै पर कम्म सारे होने। और मिगी निं लगदा होग कि जिन्ने बी साढ़े इत्थै एसडीपीओ न जां एसपी न, साउथ, नार्थ, वैस्ट, ईस्ट, उ'नें बी पूरी तरह कन्नै उर्दू आंदा होग, ओह् बी कुसै पर डिपैंडेंट ऐ। एसएसपी, डीआईजी, आईजी तक्कर बी सारे जेह्ड़े आईपीएस बाह्रों आए दे न, उ'नेंगी ते उर्दू आंदा गै नेईं। ते सारी जेह्ड़ी गेम ऐ, ओह् थाने अंदर मुंशी हुंदे कोल ऐ, और उत्थै लैंग्वेज ऐ उर्दू। 370 हटने दे बाद च ते लोकें गी उम्मीद ही ना कि भाशा जेह्ड़ी राजकीय भाशा साढ़ी डोगरी, उसी बी शामिल कीता जा, ते उसी की निं कीता जा दा? हिंदी, इंग्लिश गी करो, डोगरी गी करो, उर्दू आह्ले मक्कड़ जाल चा लोकें गी बाह्र कड्ढो। में फ्ही आखा दा कि साढ़ा कुसै भाशा कन्नै कोई दुश्मनी निं, बैर नेईं। उर्दू अच्छी भाशा ऐ, लोक पढ़दे न, शायरो शायरी सब उर्दू च होंदी ऐ, हिंदी च बी होंदी ऐ, डोगरी च बी होंदी ऐ, पर उर्दू गी थोह्ड़ा ज्यादा म्हत्तव दित्ता गेआ स्टार्ट कोला। लेकिन गल्ल जिसलै करगे अस अपने जम्मू कश्मीर दी ते जम्मू डिवीजन दी, ते इत्थै फिर उर्दू थोपी जा दी ऐ। इस करियै सरकार अग्गै, एडमिनिस्ट्रेशन अग्गै और खास करियै पुलिस दे आला अधिकारी, डीजी, आईजी तक्कर जिन्ने बी हैन, ओह् बी एह्दे पर संज्ञान लैन कि थाने अंदर त्रै भाशां होन, डोगरी बी होऐ, इंग्लिश बी होऐ, हिंदी बी होऐ ते उर्दू बी होऐ, चारै भाशा रक्खो, जेह्दे कन्नै कुसै गी आसानी ऐ, ओह् अपने तरीके कन्नै कम्म करै। एह् निं कि जो लिखी ओड़ेआ उर्दू दे चार अक्खर, ओह् बाकी आह्लें आस्तै काले अक्खर बैंस बराबर, ते बाकी अपना कम्म जेह्ड़ा होई गेआ। ओह्दे कन्नै मते सारे लोक परेशान होआ दे न। और सानू मते सारे लोकें आखेआ कि एह्दे पर प्रोग्राम बी करो, ते अस करा दे बी है। सानू बी निं आंदा उर्दू। और जिस तोड़ी मिगी लगदा कि जम्मू डिवीजन दे बिच खास करियै जेह्ड़े साढ़े डिस्ट्रिक्ट न, कठुआ, सांबा, जम्मू, उधमपुर, रियासी, किश्तवाड़, डोडा, रजौरी, पुंछ, एह्दे च मती सारी तदाद ऐसी होनी ऐ जि'नेंगी उर्दू नेईं आंदा। और उं'दे बारे च बी सोचेआ जा कि ओह् अजें तोड़ी इस उर्दू दे मक्कड़ जाल च जेह्ड़े फसे दे न, उ'नेंगी बाह्र कि'यां कड्ढना ऐ। और मते सारे लोकें दी एह् हा कि इस चीज गी सरकार तक्कर पजाया जाए कि थाने अंदर ते रेवन्यू अंदर सारियां भाशां रक्खियां जान, ताकि जिस स्हूलत कन्नै जो बी तुं'दे कोल कोई बंदा आंदा, उसी अपनी स्हूलत दे स्हाब कन्नै अपना कम्म कराई सकै, ना कि उसी मजबूरी च फसे दे ओह् चीजां करनियां पौन जेह्ड़ियां उसी पता गै निं ऐ केह् होआ दा, केह् लखोए दा ऐ। ते साथियो, अज्ज टकोह्दी गल्ल इस्सै पर ही कि अपनी भाशा दा बी थाने अंदर ते रेवन्यू रिकार्ड अंदर बंदे होने चाहिदे। भर्थियां करो, लाओ, तुं'दा कम्म गै इं'दे पर डिपैंड ऐ सारा जिसलै चला दा। इंग्लिश, हिंदी, उर्दू ते डोगरी बी शामिल करो। चार भाशा होन ताकि आम बंदा जेह्ड़ा ऐ ओह् उस उर्दू दा शकार नेईं बनै, जेह्दे पर मैक्सिमम लोकें गी अज्ज तोड़ी एह् ऐ कि सानू सब पता गै निं लगदा केह् होई गेआ। जो लिखे दा हा साढ़े सामनै, सानू पता निं लग्गेआ, साइन कराइयै लेई गे। ओह् जेह्ड़ियां स्टेटमेंटां लखोंदियां न, ओह् कम से कम उस भाशा च लिखी जान जेह्ड़ी आम बंदा जेह्ड़ा पढ़ी बी लै ते सुनी बी लै और उसी समझ बी आवै। नेईं ते उर्दू अगर पढ़ना निं आंदा, तुसें कोई सनाग बी ना, ते कुछ ऐसे शब्द न नुहाड़े बिच जेह्ड़े सानू समझ गै निं आंदे, ओह्दा मतलब केह् ऐ। ते इस करियै उ'नें भाशाएं गी बिच शामिल कीता जा जेह्दे कन्नै आम बंदे गी स्हूलियत मिलै, आम बंदा जेह्ड़ा ऐ ओह् बी आखी सकै कि हां, इस भाशा गी में पढ़ी सकना, समझी सकना, एह्दे च मेरी एप्लीकेशन लिखो जां एह्दे च मेरा जेह्ड़ा कम्म करा दे ओ ओह्दा मिगी कापी देओ, ताकि में आपूं बी बेहियै पढ़ी सकां कि एह् मेरे खलाफ जेह्ड़े आरोप लग्गे न ओह् कनेह् न, जां में कुसै पर जेह्ड़े आरोप लाए न ओह् लिखेआ केह् ऐ। ते साथियो, प्रोग्राम कनेहा लग्गेआ तुसें लाइक करना, शेयर करना और जरूर लिखना कि अपने हक दी गल्ल ऐ। उर्दू ठीक ऐ, अस उर्दू दे खलाफ निं ऐ, लेकिन डोगरी ते हिंदी ते अंग्रेजी इ'नें बी थाने अंदर ते रेवन्यू रिकार्ड अंदर शामिल कीता जा ताकि आम बंदे गी राहत मिली सकै। धन्नवाद।